त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमन ह बार जंगल क्षेत्र के एक ठो गांव में आए हन, जे गांव के नाम है आम गांव। हमन यहाँ 3 दिन रुक के शूटिंग करे हन हमर एक गाना के और एक ठो कॉमेडी वीडियो के। और यहाँ हमन देखेन संगवारी हो कि बिजली, पानी और सड़क, आवत रहेन त देखेन कि यहाँ सड़क के व्यवस्था नहीं है और यहाँ पानी वगैरह के भी बहुत एकदम परेशानी है। यहाँ आखिरी घर से लेके जो गांव के बाहर एक आश्रम है, वहाँ से पूरा गांव भर के मन ला पानी मिलथे, पानी के। और खासकर बिजली के भी समस्या है, काबर जंगल क्षेत्र है, तो बिजली के बहुत समस्या रहिथे। हमर संग में गांव के सरपंच श्री अनिरुद्ध भैया हमर मन के साथ में है। तो हमन वो मन ला पूछना चाहत हन कि आखिर ये परेशानी के कारण का है, ये समस्या दूर कैसे नहीं हो पात है, और का भैया मन ह कुछ प्रयास करत हे एकर लिए, सड़क के लिए, पानी के लिए और बिजली के लिए कोई प्रयास करत हे या नहीं करत हे, ओला भी हम पूछना चाहत हन। तो भैया अनिरुद्ध जी। हमर जो ग्राम पंचायत आम गांव में सड़क, बिजली और टावर और पानी के एकर मेन समस्या हमर गांव देहात में, हमर बार क्षेत्र भर में ही। ऐसे नहीं कि मोर ग्राम पंचायत आम गांव बस में आवे, लेकिन मोर ग्राम पंचायत आम गांव में सबसे ज़्यादा पानी के भी दिक्कत है। हमर जो लास्ट छोर हे गांव के, जो 500 से 600 मीटर दूर जाके हमर माता बहन मन हर गौतम आश्रम करके ओकर बोरिंग हवे, वहीं से पास से पूरा घर में पानी पिए बर ले जाथे। और जो हमर पानी के समस्या बर हमर जो कलेक्टर महोदय जी है, मुख्यमंत्री महोदय जी है, विधायक महोदय जी है, और एकर मन से पूरा आवेदन लगा के निवेदन भी कर चुके हैं, लेकिन हमर पंचायत के कोई सुनवाई भी नहीं हुई। और बिजली के समस्या जो हमर आज हमर पढ़े लिखे युवा लड़का भाई है, हमर गांव के जो उन्नति और विकास के ओर जो सबसे ज़्यादा हमर क्षेत्र भर में बार नयापारा अभ्यारण्य क्षेत्र में बिजली के अगर समस्या अगर पूर्ण हो जाती तो हमर बहुत ही हमर जो पढ़े लिखे भाई मन ला, हमन ला रोजगार, अपन खुद के रोजगार कर सकते, जेकर से भी हमर गांव और एकर लिए भी हमन कलेक्टर, मुख्यमंत्री और आने वाला जो पूर्व रहिस मुख्यमंत्री, ओकरो कर भी हमन निवेदन कर चुके हैं, लेकिन हमर बार क्षेत्र के लिए ऐसे कोई सुनवाई भी नहीं करिस। अभी भी हमन कलेक्टर कर बर भी कई बार जा चुके हैं, लेकिन आश्वासन के सिवा हमन कुछ नहीं मिल पाए, जेकर लिए हमन मांग के लिए दर दर भटकत हवन। और वैसे हमर पहुँच मार्ग है, पहुँच मार्ग के भी मतलब बहुत परेशानी है, जेमे हमन ला आए जाए में हमर जब लोग लइका मन बाढ़िस यहाँ से पूर्व माध्यमिक के बाद और आगे पढ़ना चाहते तो हमन ला 12 से 13, 15, 20 किलोमीटर जाना पड़थे। 20-25 किलोमीटर अगर हमर पिथौरा जाना है तो यहाँ से हमर लगभग 20 किलोमीटर हवे, वहाँ हमर लोग लइका मन यहाँ से पढ़े बर साइकिल लेकर के जाथे, तो आए जाए में रात होथे, तो ऐसे चिखला विखला से बहुत परेशानी होथे, जेमा ओमन ला झेलत जाना पड़थे। और जब हमर माता बहन मन ला अस्पताल में या तो कोनो भी भाई मन ला अस्पताल लेगथन, तो 108 गाड़ी भी बुलाथन, तो ओकर लिए भी 108 गाड़ी हर हमर ये पहुँच मार्ग के कारण, मतलब असुविधा के कारण आए बर भी कतराथे। ऐसे हमर बार क्षेत्र के विशेष समस्या हवे, जेला हमन हर आज तक से भोगत हन। और पता नहीं ये हर समस्या कब तक से चलत रही। हमर आने वाला समय अब का करही, एकर लिए हमर क्षेत्र भर के संगवारी मन संग में जतना सरपंच भाई है, एकर लिए जम करके हमन एक बार जरूर चक्का जाम, रोड जाम ऐसे करे के विचार हवे। जी भैया, आप मन के जो भी समस्या है, हमन तो खुद यहाँ रह के देखे हन भैया मन के समस्या ला कि पानी के समस्या कैसे है और बिजली के समस्या कैसे है, आए हन तो सड़क के भी समस्या ला देखे हन। तो हमन आशा करत हन भैया कि आपके मेहनत जो है, बहुत मेहनत करत हो आप। और ये गांव एक ऐसे गांव है, हमन बहुत जगह शूटिंग करेन, लेकिन ये गांव में जतका मोला सहयोग मिलिस हे, ओतका शायद ही कोई गांव मिलिस होही। सरपंच भैया 3 दिन ले अपन काम ला छोड़ के हमर मन के साथ दिस हे, साथे में हे, साथ में खाना खावत हे, नहाए बर जात हे, हमर शूटिंग में भी साथ में हे। तो मैं उम्मीद करत हूँ भैया कि आपके मेहनत ह रंग लाए और आशा करथन बहुत जल्दी आप मन के गांव में बिजली के व्यवस्था हो, पानी के व्यवस्था हो और सड़क भी जल्दी से बन जाए। हो सके ये वीडियो जहाँ तक पहुँचना चाहिए वहाँ तक पहुँच जाए। यही आशा उम्मीद के साथ हमर दर्शक मन से भी हम विदा लेबो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, वीडियो ला शेयर जरूर करहू, और ताकि यहाँ की जो समस्या है वो लोगन मन तक पहुँच सके, नेता मन तक पहुँच सके, ताकि यहाँ का कुछ विकास हो सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलते हैं अगला वीडियो में। चलो।